जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन का स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त आज हमनी करे वाला बानी सन 2024 के जौन बोर्ड में एक क्वेश्चन पूछल गए रहे भोजपुरी के, ओकरे 100 ऑब्जेक्टिव हमनी करब चाहत 100 गो ऑब्जेक्टिव करब चाहत। और अपने सबन 2025 बोर्ड एग्जाम जब देम तो एमे से बहुत सारा प्रश्न अपने के 2025 में देखे के मिली। तो भाई काफ़ी इम्पोर्टेंट बा वीडियो, अपना दोस्त के पास में शेयर करी फटाफट। अपने सबन साथी में कमेंट करके आंसर बताओ चले। ऐसे क्या हो कि अपने के रिवीजन हुई, अपने के दिमाग में बात रही और एग्जाम में अपने सही आंसर दे पाए। ठीक, तो चलिए हमने शुरू करते हैं सन। फटाफट अपने दोस्त के पास में भी शेयर कर दी, कम से कम 10-20 आदमी के जोड़ी अपने सबन। ठीक, चलिए तो पहले समझ ली अपने सबन के टोटल एग्जाम में समय मिली 3 घंटा 15 मिनट। ठीक बा, भोजपुरी के एग्जाम दे जाए तो अपने के 3 घंटा 15 मिनट के समय दल जाई। कुल प्रश्न जो रही 106 गो रही, 106 गो कुल प्रश्न रही अपने के, यानी कि पूरा का पूरा 106 प्रश्न अपने के मिली। 100 गो प्रश्न जौन बा ऑब्जेक्टिव के मिली, जेमे से अपने के 50 गो प्रश्न बनावे के बा। ये अपने सबन पहले से जान पानी। ठीक बा, चलिए साथ ही साथ हमने ये सब बात समझत चलब जा। अब हमने के पहला प्रश्न बा जौन आज के देखी। आज के पहला प्रश्न जौन बा कि शिव नारायण जी के जन्म भइल रहे। शिव नारायण जी के जन्म भइल रहे कहाँ? आरा में, गाजीपुर में, छापरा में, गोरखपुर में। कमेंट करके अपने समन पहले बताई कि आंसर का हो सकता। आरा हो सकता, गाजीपुर हो सकता, छापरा हो सकता कि गोरखपुर हो सकता। तो हमने के राइट आंसर हो जाई ऑप्शन बी, का हो जाई गाजीपुर। राइट आंसर का हो जाई ऑप्शन बी, यानी कि गाजीपुर हमने के आंसर हो जाई। चलिए दूसरा प्रश्न के देखब जा हमनी कि सुगिया कौना कहानी के पात्र बिया। सुगिया कौना कहानी के पात्र बिया। पहला ऑप्शन बा कि मतन के कहानी, दूसरा कबड्डी, तीसरा बायन, चौथा कौनो ना। फटाफट कमेंट करी का आंसर हो सकता। फटाफट कमेंट करी। अगर अपने सब वीडियो देख रहा बनी, जुटल बनी तो कमेंट करी। चलिए तो हमने के आंसर का हो सकता। राइट आंसर हमने के ऑप्शन सी हुई, यानी कि सुगिया जौन बा बायन कहानी के पात्र बा। कौन कहानी के पात्र बा? बायन कहानी के पात्र बा। हम अपने सबन के पीडीएफ भी सेंड कर दें। ठीक बा, हम अपने के बताएं कि अपने के कैसे मैसेज करेगा बा, हम अपने सबन के पीडीएफ सेंड कर दें। चलिए प्रश्न संख्या 3 के देखी कि त्रेसा कौना कहानी के पात्र बिया। त्रेसा कौना कहानी के पात्र बिया। तो राइट ऑप्शन हमनी के हो जाए ऑप्शन ए, यानी कि मतन के कहानी। राइट आंसर का हो जाए ऑप्शन ए, यानी कि मतन के कहानी के पात्र बिया त्रेसा। चलिए चौथा नंबर प्रश्न बा हमनी के कि बायन केकर लिखल रचना हो। बायन केकर लिखल रचना हो। तो पहला ऑप्शन डॉक्टर प्रभुनाथ, दूसरा विसुंदरानंदन, तीसरा तपसी शिवशंकर पिलौ और चौथा कौनो ना। ठीक बा, चलिए बिल्कुल राइट ऑप्शन अपने सबन बता रहा बनी ऑप्शन बी। ऑप्शन बी बिल्कुल राइट ऑप्शन अपने बता रहा बनी ऑप्शन बी विसुंदरानंदन। ऑप्शन बी विसुंदरानंदन। ठीक बा, चलिए 5 नंबर प्रश्न हमनी करब जा कि 5 नंबर प्रश्न हमनी के का बा। थोड़ा और बड़ा कर ली अपने सबन के दिखे प्रश्न अच्छा से क्लियर। चलिए 5 नंबर प्रश्न बा मतन के कहानी केकर लिखल रचना है। मतन के कहानी केकर लिखल रचना है? कुलदीप नारायण झप्पड़, तक्षी शिवशंकर पिलौ, गोरख पांडे, रामेश्वर सिंह काश्यप। ठीक बा, तो फटाफट कमेंट करी और बताई कि का ऑप्शन हो सकता बा अपने के। ऑप्शन का हो सकता। तो हमने के राइट आंसर बा ऑप्शन बी, तक्षी शिवशंकर पिलौ। तक्षी शिवशंकर पिलौ। ठीक बा, चलिए प्रश्न संख्या 6 हमने देखब जा। प्रश्न संख्या 6 बा कि फतिंगा कौना इंद्रिया के कारण दिया में जर जाला। फतिंगा कौना इंद्रिया के कारण दिया में जर जाला। तो हमने के ऑप्शन बा नैना, जीभ, कान, तीनों। राइट आंसर का हो सकता अपने सब कमेंट करके जरूर बताएं। चलिए हमने राइट आंसर ऑप्शन ए हुई, का हुई नैना। नैना के कारण ही फतिंगा का होला कि दिया में जर जाला।
चलिए 7 नंबर प्रश्न बा एक हमने देखब जा कि सर शिव सागर राम गुलाम कहवा के रही। सर शिव सागर राम गुलाम कहवा के रही। पहला ऑप्शन सूरीनाम, दूसरा गुआन, चौथा मॉरिशस, सॉरी तीसरा मॉरिशस और चौथा भारत। तो सर शिव सागर राम गुलाम कहवा के रही, अपने के ई बताई कहवा के रही यहाँ के सर शिव सागर राम गुलाम जी। यहाँ के भारत के रही, ठीक बा, यहाँ के भारत के रही, लेकिन ई जाकर बसल कहाँ रहनी तो मॉरिशस में बसल रहनी, ठीक बा, मॉरिशस में यहाँ के रहत रहनी, लेकिन यहाँ के पुरखा पुरनिया कहाँ रहे, भारत के रहे, ठीक बा। तो सर शिव सागर राम गुलाम कहवा के रही, तो यहाँ कहवा के रही एक मतलब ई भारत के रहनी, यानी कि ऑप्शन डी राइट आंसर बा हमने के, ठीक बा। कहाँ के रहनी के भारत के रही। अगर यहाँ का पुरखा पुरनिया के बारे में भी पूछल जाए तो का आपने बताई थी, भारत के ही बताई थी, ठीक बा। चलिए 8 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि शिव सागर राम गुलाम के बाबूजी के नाम रहे। शिव सागर राम गुलाम जी के बाबूजी के नाम रहे। पहला ऑप्शन बा कृष्णा महतो, दूसरा मोहित महतो, तीसरा रमेश महतो, चौथा सोहन महतो। तो हमने के राइट आंसर हो जाई ऑप्शन बी, ठीक बा, मोहित महतो। मोहित महतो। देखिए अगर अपने चैनल से जुड़ल बानी तो वीडियो को लाइक जरूर कर दें, काहे कि देखिए हम अपने समन का इतना मेहनत कर रहा बानी तो अपने के फर्ज बनता भाई कि एगो लाइक एगो कमेंट तो जरूर करे के, ठीक बा। अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल के मन करे तो सब्सक्राइब कर लेम। अब अपने के इच्छा ऐसे तो सब्सक्राइब करे के पैसा कोनो तो लागेला ना, ठीक बा, तो सब्सक्राइब कर लेम, अपना भाई के भी सपोर्ट हो जाए, ठीक बा। तो सब्सक्राइब कर ली, कोशिश करें अगर अपने के भाई बहन जो भी भोजपुरी ले बानी वहाँ के भी बोल के चैनल के सब्सक्राइब करवा लें, काहे कि ए पर 9th चैनल पर अपने समझ के 9th 10th 11th 12th, ठीक बा, इस साल से 2025 से हम अपने सबन के 9th 10th 11th 12th चारों क्लास के जौन बा भोजपुरी विषय के पढ़ाई कराए। तो अपना भाई बहन जो भी दोस्त होके जोड़ लें, ठीक बा। चलिए 9 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि छेदी जगन कहवा के प्रधानमंत्री बनल रही। छेदी जगन कहवा के प्रधानमंत्री बनल रही। तो पहला ऑप्शन बा मॉरिशस, दूसरा ऑप्शन बा गुआन, तीसरा ऑप्शन बा फिजी और चौथा ऑप्शन बा सूरीनाम। तो छेदी जगत कहवा के प्रधानमंत्री बनल रही, अपने समन अब कमेंट करके बताई फटाफट कि कहवा के यहाँ के प्रधानमंत्री बनल रही। तो हमने के राइट आंसर क्या हो जाए ऑप्शन बी यानी कि गुआन। राइट आंसर ऑप्शन बी यानी कि गुआन, यानी कि छेदी जगन जी कहा के गुआन के प्रधानमंत्री बन रही। चलिए 10 नंबर प्रश्न हमने देखब जा कि साधो भाई कविता के कवि बानी। साधो भाई कविता के कवि बानी के कबीरदास, रैदास, पलटू दास और सूरदास। फटाफट कमेंट करी और अपने सबन बताई कि हमने के आंसर का हो सकत बा। तो हमने के राइट आंसर जौन बा ऑप्शन सी यानी कि पलटू दास। पलटू दास इका बनी साधु भाई कविता के कवि बनी पलटू दास। चली फिर हमने के 11 नंबर प्रश्न जौन बा कि पलटू दास के गुरु रही। पलटू दास के गुरु रही जानकी दास, वाल्मीकि दास, प्रीतदास कि रामाकृत दास। पलटू दास के गुरु रही। तो यहाँ के गुरु रनी जानकी दास के रनी जानकी दास, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा कि जानकी दास यहाँ के करनी गुरु रनी। चलिए अब प्रश्न संख्या 12 हमने देखब जा कि प्रश्न संख्या 12 का बा उहो बरखा आई कौना विधा के रचना है। उहो बरखा आई कौना विधा के रचना है। ई कहानी है, नाटक है, कविता है कि उपन्यास है। फटाफट कमेंट करिए अपने समझ। ई प्रश्न तो बहुत बार पूछल जा चुकल बा, 21 में भी पूछल जा चुकल बा और 23 में भी पूछल जा चुकल बा। तो हम अपने समझ के 21 और 23 भी करा चुकल बानी। तो अगर अपने पढ़ाई के लिए बानी तो फटाफट कमेंट करके बता दी तो का हो सकता है एकर आंसर। तो ई आंसर हो जाई हमने के ऑप्शन सी यानी कि उहो बरखा आई कहा ई कविता है। उहो बरखा आई कहा हमने के कविता है। चलिए 13 नंबर प्रश्न के देखब जा हमने कि उहो बरखा आई के रचनाकार बानी। उहो बरखा आई के रचनाकार बानी के अमृता प्रीतम, सत्यनारायण लाल कि रमाकांत द्विवेदी या गोरख पांडे। सॉरी भाई, उहो बरखा आई के रचनाकार के बानी। फटाफट अपने समन कमेंट करके बताएं कि के बानी।
ठीक बा। तो हमने के राइट आंसर हो जाए ऑप्शन बी के हो जाए सत्यनारायण लाल। राइट आंसर ऑप्शन बी सत्यनारायण लाल। चलिए 24 नंबर प्रश्न के हमने अब करब जा कि नेह के पाती 14 नंबर प्रश्न के कि नेह के पाती कौना विधा के रचना है। नेह के पाती कौना विधा के रचना है। कविता है, आलोचना है, संस्मरण है कि शब्द चित्र है कि शब्द चित्र है। तो फटाफट अपने कमेंट करी तो कहा तो नेह के पाती ई कहा कविता है, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा। ठीक बा। चलिए 15 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि नेह के पाती के रचनाकार बानी। नेह के पाती के रचनाकार के बानी अपने समन के बताओ कि नेह के पाती के रचनाकार के बानी। पहला ऑप्शन कुलदीप नारायण, दूसरा रमाकांत द्विवेदी, तीसरा अमृता प्रीतम, चौथा गोरख पांडे। ठीक बा। तो हमने के राइट आंसर का हो जाए ऑप्शन डी, यानी कि गोरख पांडे। गोरख पांडे। चलिए 16 नंबर प्रश्न हमने देखब जा कि चुवत पलानी में औरत काहे घबराइल बिया। चुवत पलानी में औरत काहे घबराइल बिया। असगरुए बिया कि पति प्रदेश बा कि लड़का बीमार बा कि ऊपर के सब कारण से। तो देखिए भाई जब अपने कहानी के पढ़े तो ए में ई सभी कारण के बा। उनकर पति भी प्रदेश बाड़े, असगरुए यानी कि प्रदेश बाड़े के अकेले बाड़न, और साथ ही साथ एगो लड़का रहेला जौन गोदी में रहेला उ बीमार भी रहेला। तो हमने के ऑप्शन का हो जाए राइट आंसर ऑप्शन डी हो जाए कि ऊपर जौन भी कारण दल बा ई सभी के सभी एकर कारण बाटे। चलिए 17 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि अंबेडकर जी के बाबूजी सेना में का रहे। अंबेडकर जी के पिताजी सेना में का रहनी। सूबेदार रहनी, हवलदार रहनी कि मेजर सूबेदार रहनी कि कैप्टन रहनी। तो ऑप्शन हमने के बी हो जाए राइट आंसर ऑप्शन बी, यानी कि मेजर सूबेदार। ये प्रश्न बहुत भी आई बा, लगभग अभी तक जितना भी एग्जाम भइल बा भोजपुरी के सभी में पूछल जा चुकल बा। चलिए 18 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि 18 नंबर प्रश्न का बा मतन कौना कहानी के पात्र है। मतन कौना कहानी के पात्र है। बायन के, कबड्डी के, मतन के कहानी की तीनों। मतन कौना कहानी के पात्र है। बायन के, कबड्डी के, मतन के कहानी की तीनों। तो फटाफट कमेंट करिए और बताइए। देखिए राइट आंसर हमने के ऑप्शन सी हो जाए, यानी मतन के कहानी। मतन के कहानी क्या हुई आंसर, मतन के कहानी। ठीक बा। चलिए 19 नंबर हमने के प्रश्न के करब जाए कि फतेह शाही अंग्रेजन से कितना दिन ले लड़ाई कैले। फतेह शाही जो राजा रनी यहाँ के अंग्रेजन सन से कितना दिन लड़ाई कैले रनी। तो याद रखें 23 बरिस। कितना 23 बरिस, यानी कि ऑप्शन ए हमने का हो जाए राइट आंसर हो जाए, यानी कि फतेह शाही जो राजा रनी यहाँ के अंग्रेजन सबसे 23 बरस तक लड़ाई कैले रही। चलिए फतेह बहादुर शाही कौना विधा के रचना है। फतेह बहादुर शाही कौना विधा के रचना है। रेखा चित्र है, कविता है, समीक्षा है कि रूपक है। फटाफट कमेंट करी और बताई का है। तो देखिए ई हमने के कहा कविता है। ठीक बा, यानी कि ऑप्शन बी हमने के बिल्कुल करेक्ट आंसर बा। ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर बा कि फतेह बहादुर शाही कहा तो यह कविता है। चलिए 21 नंबर प्रश्न बा। ई प्रश्न के हमने देखब जाए। भाई थोड़ा तबीयत खराब बा, माफी चाहते नहीं रखा। अंबेडकर जी के बाबूजी मूलतः कहवा के बसिंदा रहनी। अंबेडकर जी के पिताजी जो रहनी वो कहाँ के बसिंदा रहनी, ये हमने के बताओ बा। तो यहाँ के रहनी महाराष्ट्र के बसिंदा, यानी कि ऑप्शन डी हमने के बिल्कुल राइट आंसर बा। ऑप्शन डी यहाँ के महाराष्ट्र के बसिंदा रहे। अब सुनिए श्रीमती भीमाबाई अंबेडकर जी के रहे। श्रीमती भीमाबाई अंबेडकर जी के रहनी। तो यहाँ के मतारी रहनी, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा। ऑप्शन ए मतारी कहीं चाहे माई कहीं। ठीक बा, जौन भी ऑप्शन में आए मतारी आए या माई आए दोनों के दोनों हमने के का बा राइट आंसर बा। चलिए अब आगे बा हमने के 23 नंबर प्रश्न कि किशोर खिलाड़ियन खातिर कबड्डी के मैदान के लंबाई होला।
किशोर खिलाड़ियन खातिर कबड्डी के मैदान के लंबाई होला तो ऊ होला 11 × 8 मीटर। किशोर खिलाड़ियन सन खातिर कबड्डी के जो लंबाई होला 11 × 8 मीटर, यानी कि ऑप्शन ए हमने के का हो जाई राइट आंसर हो जाए। लेकिन अगर प्रश्न अपने से पूछल जाए कि वयस्क खिलाड़ियन खातिर कबड्डी के मैदान के लंबाई कितना होला तो कहें 13 × 10 मीटर। कितना? 13 × 10 मीटर। वयस्क खातिर 13 × 10 मीटर और किशोर खातिर कितना 11 × 8 मीटर। चलिए 24 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि कबड्डी के नियम के भारतीय ओलंपिक संघ कब मान्यता देलस। कबड्डी के नियम के भारतीय ओलंपिक संघ कब मान्यता देला तो हमने के ऑप्शन हो जाए राइट ए नंबर, यानी कि 1944 में। राइट आंसर ए नंबर 1944 में। चलिए 25 नंबर के देखें कि कौन एशियाई खेल में कबड्डी सम्मिलित भइल रहे। कौन एशियाई खेल में कबड्डी सम्मिलित भई रहे तो कबड्डी 9वां एशियाई खेल में सम्मिलित भई रहे और वो कहाँ भई रहे तो दिल्ली में। कहाँ? दिल्ली में भई रहे। दिल्ली में भई रहे 9वां एशियाई खेल में कबड्डी सम्मिलित, यानी कि ऑप्शन सी हमने के कहा हो जाए बिल्कुल राइट आंसर हो जाए। 25 नंबर प्रश्न देखिए आ गई प्रश्न ना अभी जौन अपने के कहनी ई एशियाई खेल कहाँ आयोजित भई रहे, यानी कि 9वां एशियाई खेल जौन भई रहे कबड्डी के ई कहाँ आयोजित भई रहे तो दिल्ली में भई रहे, यानी कि ऑप्शन बी हमने के कहा बिल्कुल सही आंसर बा। चलिए 27 नंबर प्रश्न बा हमने के कि प्राय नदी के लिंग होला। नदी कौन लिंग होला? पुल्लिंग होला, स्त्रीलिंग होला, दोनों होला कि कौन होला? तो देखिए नदी जौन होला स्त्रीलिंग होला। नदी जौन होला स्त्रीलिंग होला, यानी कि ऑप्शन बी हमने के कहा बा बिल्कुल राइट आंसर बा। ठीक बा, नदी स्त्रीलिंग होला। देखिए एह में कौन नदी पुल्लिंग है? आ गई क्वेश्चन कि ये में कौन नदी पुल्लिंग है। तो देखिए अभी ऊपर हमने क्या पढ़नी जा कि नदी का होला प्राय, नदी प्राय स्त्रीलिंग है। नदी का प्राय स्त्रीलिंग है, लेकिन ये जो ऑप्शन अपने देख रहा बानी कि ए में कौन नदी पुल्लिंग है तो भैया सोन नदी जौन होला, सोन नदी जौन बा ई पुल्लिंग है। सोन नदी का पुल्लिंग है, यानी कि ऑप्शन डी बिल्कुल हमने के राइट आंसर बा कि पुल्लिंग है कौन? सोन नदी। चलिए मुहावरा कौन भाषा के शब्द है? मुहावरा कौन भाषा के शब्द है तो भैया बिल्कुल राइट आंसर हो जाए ऑप्शन डी मुहावरा अरबी भाषा का शब्द। कौन भाषा का शब्द है? मुहावरा अरबी भाषा के शब्द है। चलिए 30 नंबर प्रश्न के देखें। आकाश के उल्टा होखी। आकाश के उल्टा होखी का? आकाश ऊंचा, खाला, पताल, धरती। ये सब तो अपने भी कमेंट बता सकत बनी आंसर कि आकाश के उल्टा का होखी। तो हमने राइट आंसर ऑप्शन सी हो जाए, यानी कि पताल। ठीक बा। चलिए फिर बा अमीर के उल्टा होखी, यानी कि अमीर के उल्टा शब्द का होई तो अपने सबन बता सकता नहीं कि ऑप्शन बी हमने के राइट आंसर, यानी कि गरीब। ठीक बा। चलिए फिर बा कि दूगो चार गो कौन विशेषण है? दूगो आ चार गो कौन विशेषण है? तो देखिए इस बोलत नहीं ना अपने दूगो आ चार गो, ऐसे का होता संख्या के बोध हो रहा बा ना, संख्या के बारे में बता रहा बा तो यानी कि संख्यावाचक है। कहा? संख्यावाचक, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाए। चलिए 33 नंबर प्रश्न हमने देखा जा कि एह में अकर्मक क्रिया है। ए में अकर्मक क्रिया है तो देखिए भैया पढ़ल तो सकर्मक क्रिया है, खाइल भी सकर्मक क्रिया है, छीकल, छीकल कहा प्रतिवर्ती क्रिया है, यानी कि ए में अकर्मक क्रिया कौन ना है तो आंसर हो जाए हमने के कौन ना, यानी कि ऑप्शन डी बिल्कुल राइट आंसर हो जाए हमने के। चलिए अब प्रश्न बा हमने के लिंग के भेद होला। लिंग के भेद होला बताई कै गो? 5 गो, 4 गो, 3 गो कि 2 गो? तो लिंग के कै गो भेद होला भैया? अपने सब फटाफट बता दी तो कै गो होला लिंग के भेद? तो देखिए लिंग कै गो भेद होला अभी ऊपर अपने का पढ़ने स्त्रीलिंग आ पुल्लिंग, तो लिंग के भेद होला 2 गो, यानी कि ऑप्शन डी हमने की बिल्कुल राइट आंसर बा। ठीक बा। चलिए 35 नंबर प्रश्न के देखें कि वचन के भेद होला। वचन के कै गो भेद होला? 2 गो, 3 गो, 4 गो, 5 गो। देखिए ई टाइप के जोन प्रश्न बा हमेशा पूछल जाला अपने सबन से
ई टाइप में जितना भी भेद वाला प्रश्न बा लगभग प्रत्येक साल 10 से 12 गो पूछल जाला। अपने अभी हम पूछ रहा बानी ना, गिनती कर ले, प्रत्येक साल 10 से 12 प्रश्न पूछल जाला। तो हमनी के वचन के भेद पूछल गइल बा, तो वचन के 2 गो भेद होला, यानी कि ऑप्शन ए का होला राइट आंसर बा। चलिए 36 नंबर प्रश्न देखें कि पुरुष के भेद होला। पुरुष के कै गो भेद होला भैया? तो पुरुष के 3 गो भेद होला, यानी कि ऑप्शन सी हमनी का बा बिल्कुल सही आंसर बा। देखिए 37 नंबर प्रश्न बा कि वर्ण के भेद होला। वर्ण के कै गो भेद होला? तो वर्ण के भैया 2 गो भेद होला, ठीक बा, यानी कि ऑप्शन ए हमनी के बिल्कुल राइट आंसर बा। चलिए 38 नंबर प्रश्न देखब जा कि अर्थ के आधार पर शब्द के भेद होला। अर्थ के आधार पर शब्द के 4 गो भेद होला, यानी कि ऑप्शन बी हमनी के बिल्कुल सही आंसर बा। चलिए 39 नंबर प्रश्न के देखब जा कि वाक्य के भेद होला। वाक्य के कै गो भेद होला? 2 गो, 3 गो, 4 गो, 5 गो। तो वाक्य के कै गो भेद होला भैया? 3 गो होला, यानी कि ऑप्शन बी हमनी के बिल्कुल राइट आंसर बा, ठीक बा। चलिए 40 नंबर प्रश्न देखें कि काल के भेद होला। काल के कै गो भेद होला? तो अपने समन पढ़ले होके 3 गो होला, यानी कि ऑप्शन सी हमनी का बा बिल्कुल राइट आंसर बा। चलिए अब हमनी देखब जा 41 नंबर प्रश्न कि 41 नंबर प्रश्न के आंसर का होई, ठीक बा, यानी कि संधि के भेद होला। संधि के कितना भेद होला भैया? फटाफट बता दी। तो संधि के 3 गो भेद होला, यानी कि ऑप्शन बी हमनी के बिल्कुल राइट आंसर बा। चलिए 42 नंबर प्रश्न बताएं कि संज्ञा के भेद होला। तो संज्ञा के कितना भेद होला? तो भैया संज्ञा के 5 गो भेद होला, यानी कि ऑप्शन ए हमनी के का बा बिल्कुल सही आंसर बा। चलिए 43 नंबर प्रश्न के हमनी देखब जा कि विशेषण के भेद होला। विशेषण के कै गो भेद होला भैया? तो विशेषण के 4 गो भेद होला, यानी कि ऑप्शन सी हमनी के बिल्कुल सही आंसर बा, ठीक बा। चलिए 44 नंबर प्रश्न के देखम जा कि क्रिया के भेद होला। क्रिया के कै गो भेद होला? 5 गो, 4 गो, 3 गो, 2 गो। फटाफट बताई क्रिया के कै गो भेद होला? तो क्रिया का भैया भेद 2 गो होला, सकर्मक क्रिया और अकर्मक क्रिया, ठीक बा। तो ऑप्शन डी हमनी के राइट आंसर हो जाई। चलिए 45 नंबर प्रश्न के देखें कि आंख फैल के सितुआ भइल मुहावरा के अर्थ होला। आंख फैल के सितुआ भइल, यानी कि एकर अर्थ होला डरियो जाला आदमी तो हो जाला, यानी कि अचंभा में पड़ल। का हो जाई? ऑप्शन ए हमनी के अचंभा में पड़ल। ऑप्शन ए बिल्कुल सही आंसर बा, अचंभा में पड़ल। चलिए फिर हमनी के 46 नंबर प्रश्न बा कि मोछ पर ताव दिहल मुहावरा के अर्थ होला। अहंकार देखावल, कमजोर भइल, निराश कइल या कौनो ना। तो हमनी के बिल्कुल आंसर हो जाई ऑप्शन ए राइट आंसर बा, अहंकार दिखावल। मुझ पर ताव दिहल यानी अहंकार दिखावल। चलिए 47 नंबर प्रश्न में हमनी के कि बरखा के शब्दार्थ होखी। बरखा के शब्दार्थ होखी का होई भैया? सॉरी बरखा बोलता नहीं, बखरा का बखरा ही नहीं, हिस्सा लगावल। तो बखरा के शब्दार्थ होखी हिस्सा। का होई? ऑप्शन ए हमनी के राइट आंसर हो जाई, ऑप्शन ए हमने के हिस्सा, ठीक बा। चलिए अब यही प्रकार से हमने के प्रश्न संख्या कितना बा? 48 कि पतई शब्द के अर्थ होला। पतई शब्द के अर्थ होला। तो पतई शब्द अपने समझ जा रहल बानी का होला? पत्ता होला। पतई शब्द का अर्थ का होला? पत्ता, यानी कि ऑप्शन ए बिल्कुल राइट आंसर बा। चलिए नेहा जात बिया कैसन वाक? तो नेहा जात बिया एकदम सरल वाक, यानी कि ऑप्शन ए, ठीक बा, राइट आंसर बा। फिर पूछल गइल बा कि गणेश के प्रवाची शब्द। गणेश के प्रवाची शब्द यानी कि एक से ज्यादा नाम होला बात बा। तो गणपति, बी में बा लंबोदर, सी में बा गणानायक और डी में बा तीनों, ठीक बा। तो देखी जौन गणेश जी के जौन नाम है ई का है, यहाँ का लंबोदर भी कहल जाला, गणपति भी कहल जाला और गणनायक भी कहल जाला। तो ऑप्शन डी हमने के कहा हो जाए राइट आंसर हो जाए, ऑप्शन डी हमने के राइट आंसर बा। चलिए 51 नंबर प्रश्न के देखब जा कि महेश के प्रवाची शब्द है। महेश के प्रवाची शब्द का है? भोलेनाथ, आदित्यमल, शारदे, कौनो ना, ठीक बा। तो 51 नंबर प्रश्न के आंसर का हो जाए फटाफट बताई। गणेश के प्रवाची शब्द भोलेनाथ का होला? भोलेनाथ, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा, ठीक बा। चलिए 52 नंबर प्रश्न बा कि सगरे जहान भोजपुरिया के विद्या। सगरे जहान भोजपुरिया के विद्या
कविता है, कहानी है, एकांकी है या कि आलोचना है। ठीक बा, तो अपने सब कमेंट करी थे। बहुत बार प्रश्न पूछल जा चुकल बा, हम अपने के बता चुकल बानी कि एकर आंसर का होई तो ऑप्शन सी हमने के राइट आंसर यानी कि एकांकी है। कहा एकांकी सगरे जहान भोजपुरिया के विधा है एकांकी है। चले प्रश्न संख्या 53 बढ़ी। प्रश्न संख्या 53 बा कि जग के लाल जगलाल के विधा, जग के लाल जगलाल के विधा का कविता है, कहानी है, एकांकी है कि जीवनी है। देखिए कि जग के लाल जगलाल कहा जीवनी है, यह जीवनी जगलाल चौधरी के जीवनी के बारे में बताओ बा, यानी कि ऑप्शन हमने के डी बिल्कुल सही आंसर बा। चलिए 54 नंबर प्रश्न के करब जा हमने कि भोजपुरी लोक नाट्य आ डोमकच के विधा, भोजपुरी लोक नाट्य आ डोमकच के विधा है, कविता है, कहानी है, जीवनी है कि निबंध है। तो देखिए ई का हमने के निबंध है यानी कि ऑप्शन डी हमने के राइट आंसर बा। भोजपुरी लोक नाट्य या डोमकच, डोमकच अपने सब कहल जाए तो कहे में रखे कि ई निबंध है। सुनी डोमकच का होला, डोमकच का होला, लोकगीत है कि लोक कथा है कि लोक लोक गाथा है कि लोक कथा है कि लोक नाट्य है। तो डोमकच का है भैया, तो डोमकच लोक नाट्य है, लोक नाट्य है डोमकच यानी कि ऑप्शन डी हमने के बिल्कुल सही आंसर बा। चलिए 56 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि डोमकच कब होला, डोमकच कब होला। तो अपनो सबन देखा जानता नहीं, बहुत बार डोमकच में भागो ले लो हो के हम कहीं का पता बा। देखिए बारात गईला पर, हाँ बिल्कुल सही आंसर बा कि बारात जब द्वार पर से चल देवेला यानी कि परछावन उछावन हो जाला, बारात चल जाला, ओकरा बाद में जब लेडीज लोग यानी कि औरत लोग जब घरे आवेला ओकरा बाद में का होला कि डोमकच होला। तो ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाई यानी कि बारात गईला पर। ठीक बा, चलिए 57 नंबर प्रश्न सुनम जा हमने के। 57 नंबर प्रश्न का बा कि विषय वासना छूटत ना मन से, विषय वासना छूटत ना मन से कि कवि बानी, एकर कवि के बानी। ठीक बा, कबीरदास, रैदास, संत शिव नारायण या कि दरियादास। तो आंसर हमने के का हो जाई ऑप्शन सी हमने के राइट आंसर हो जाई यानी कि संत शिव नारायण। ठीक बा, चलिए 58 नंबर प्रश्न के हमने देखा जा 50 60 58 नंबर कि संत शिव नारायण पर केकर प्रभाव पड़ल, संत शिव नारायण जी पर केकर प्रभाव पड़ल। तो ऑप्शन नंबर बी कबीरदास के, केकर ऑप्शन नंबर बी यानी कि कबीरदास के प्रभाव पड़ल रहे। चलिए 59 नंबर प्रश्न बा कि संत पलटू दास पर केकर प्रभाव पड़ा रहे, संत पलटू दास पर केकर प्रभाव पड़ा रहे। तो संत पलटू दास पर भी कबीरदास के प्रभाव पड़ा रहे यानी कि ऑप्शन बी हमने के बिल्कुल सही आंसर बा। ठीक बा, चलिए 60 नंबर प्रश्न देखें कि शिव नारायण कौन संप्रदाय चलैले रहे, शिव नारायण कौन संप्रदाय चलैले रही। तो शिव नारायणी, कौन शिव नारायणी यानी कि ऑप्शन डी, शिव नारायण कौन संप्रदाय चलैले रही तो शिव नारायणी यानी कि ऑप्शन डी। 61 नंबर प्रश्न सुनी कि शिव नारायण कावना भक्ति के मानत रही, शिव नारायण कावना भक्ति के मानत रही, सगुन भक्ति के, निर्गुण भक्ति के, कौनो ना कि दोनों। तो शिव नारायण जी बानी ये निर्गुण भक्ति के मानत रही कि ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर बा, ऑप्शन बी निर्गुण भक्ति। ठीक बा, 62 नंबर प्रश्न के देखी कि पलटू दास कावना भक्ति के मानत रही, पलटू दास कावना भक्ति के मानत रही, सगुन भक्ति के, निर्गुण भक्ति के कि दोनों। तो यहाँ कभी केकर का मानत रही निर्गुण भक्ति के यानी कि ऑप्शन बी। ठीक बा, चलिए 63 नंबर प्रश्न देखें कि शिव नारायण राम गुलाम के पुरखा लोग कहवा के रहे, शिव नारायण राम गुलाम जी के पुरखा लोग कहाँ के रहे। तो भोजपुर जिला के हरिगांव के, भोजपुर जिला के हरिगांव के यानी कि ऑप्शन ए बिल्कुल सही आंसर बा, भोजपुर जिला के हरिगांव के। 64 नंबर प्रश्न बा कि नवीन चंद्र गुलाम जी कहवा के रही, नवीन चंद्र गुलाम जी कहवा के रही। तो ऑप्शन हमने के पहला ऑप्शन बा सूरीनाम, फिजी, गुआन और मॉरिशस। तो नवीन चंद्र राम गुलाम जी कहाँ के रहनी थे, यहाँ के मॉरिशस के रहनी यानी कि ऑप्शन डी हमने के बिल्कुल सही आंसर बा 64 नंबर प्रश्न के। चलिए अब हमने 65 नंबर प्रश्न के तरफ जाइए जाओ कि जीतन कावना कहानी के नायक है, जीतन कावना कहानी के नायक है। फटाफट कमेंट करी तो जीतन कौना कहानी के नायक है, कबड्डी के, मतन के कहानी के, बायन के कि तीनों के। तो देखिए जीतन जौन है ई का बायन कहानी के नायक है। बायन चैप्टर हम अपने सबन के पूरा कंप्लीट एक्सप्लेनेशन पढ़ले बानी, अगर अपने सबन
बायन चैप्टर का पढ़ ले लो हम, तो बायन चैप्टर के अगर ना ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव दोनों में से कोनो प्रश्न अपने से ना छूटे, ठीक बा। तो प्ले लिस्ट में जाई, वहाँ से बायन चैप्टर के भी, बायन जौन चैप्टर बा ओके भी पढ़ ले। चलिए 66 नंबर प्रश्न बा कि जीतन के कौन रोग भइल रहे। तो जीतन के कौन रोग भइल रहे, तो एड्स भइल रहे, यानी कि ऑप्शन डी, जीतन के कौन रोग भइल रहे, एड्स भइल रहे। चलिए जीतन कौन काम करत रहे, जीतन कौन काम करत रहे, तो जीतन का करत रहे, ड्राइवरी करत रहे, यानी कि ऑप्शन बी हमनी के बिल्कुल राइट आंसर बा, ऑप्शन बी, जीतन ड्राइवरी करत रहे, ठीक बा। चलिए 68 नंबर प्रश्न देखें कि कुलदीप नारायण झप्पड़ कौना जिला के रही। कुलदीप नारायण झप्पड़ कौना जिला के रही, तो कुलदीप नारायण झप्पड़ बलिया जिला के रही, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा, ऑप्शन ए बलिया जिला के। चलिए अब हमने के 69 नंबर प्रश्न देखे जा कि तक्षी शिवशंकर पिलव के कौन उपन्यास पर साहित्य अकादमी पुरस्कार मिलल रहे। तक्षी शिवशंकर पिलव के कौन तक्षी शिवशंकर पिलव के कौन उपन्यास पर साहित्य अकादमी पुरस्कार मिल रहा है। ऑप्शन ए चमीन, माटी का देवता, नदिया के तीरे तीरे, रुक जा आदित्य, कौना पर यहाँ के मने कौना उपन्यास पर अकादमी पुरस्कार यहाँ के मिल रहा है। तो आपने सवाल फटाफट कमेंट करके बताएं कि कौना पर यहाँ के मिल रहा है, ठीक बा। तो यहाँ के मिल रहा है चमीन पर, चमीन, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा, ठीक बा। चलिए 70 नंबर प्रश्न के हमने देखब जा तक्षी शिवशंकर पिलव कौना राज्य के रही। तक्षी शिवशंकर पिलव कौना राज्य के रही, केरल के, आंध्र प्रदेश के, तेलंगाना के कि कर्नाटक के। फटाफट कमेंट करके बताइए तो कहाँ करनी है कि यानी कि यहाँ करनी ऑप्शन ए, यानी कि केरल के, कहाँ करनी, यानी कि केरल के रहनी। तक्षी शिवशंकर पिलव कहाँ कर रहनी, कौना राज्य के रहनी, तो केरल के रहनी। चलिए 71 नंबर प्रश्न बा हमने के कि वारिस शाह से में पंजाब के कौन नदी के नाम आइल बा, यानी कि वारिस शाह जौन कविता बा एमे पंजाब के कौना नदी के नाम आइल बा, तो चिनाब के आइल बा, चिनाब के, यानी कि ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर बा, कौना नदी के आइल बा नाम, तो चिनाब के आइल बा। चलिए 72 नंबर प्रश्न के हमने देखब जा जी जगलाल चौधरी के कौना सेवा आयोग के सदस्य बनावल गईल रहे। जगलाल चौधरी के कौन सेवा आयोग के सदस्य बनावल गईल रहे, बिहार लोक सेवा आयोग, झारखंड लोक सेवा आयोग, संघ लोक सेवा आयोग या कौनो ना। तो फटाफट कमेंट करी कौन यहाँ के बनावल गईल रहे, तो राइट आंसर हमने के ऑप्शन सी हो जाए, यानी कि संघ लोक सेवा आयोग के यहाँ के सदस्य बनावल गईल रहे जगलाल चौधरी जी के, ठीक बा। चलिए 73 नंबर प्रश्न के हमने देखब जा कि जगलाल चौधरी कौना विषय के पढ़ाई करत रहनी। तो जगलाल चौधरी जी कौना विषय के पढ़ाई करत रहनी, तो यहाँ के मेडिकल के पढ़ाई करत रहनी, ऑप्शन बी। लेकिन गांधी जी से बहुत ज़्यादा यहाँ के प्रभावित बनी और अपने देश के आज़ादी के लड़ाई में यहाँ के कूद पड़नी, और यहाँ के मेडिकल के जो फाइनल एग्जाम पढ़े होला रहे वो फाइनल एग्जाम भी ना देनी और देश के आज़ादी में कूद गई। चलिए और ये प्रश्न पूछल जाला कि जगलाल चौधरी जी कि मेडिकल की पढ़ाई कहाँ से करत रही, तो कोलकाता से, कहाँ से, तो कोलकाता से, याद रखें, ठीक बा, कोलकाता मेडिकल कॉलेज से यहाँ के पढ़ाई करत रही। चलिए फिर प्रश्न बा हमने के कि जगलाल चौधरी पढ़ाई छोड़ के का करे लगनी। जगलाल चौधरी पढ़ाई छोड़ के का करे लगनी, तो आज़ादी के लड़ाई में कूदनी, का कहनी, आज़ादी की लड़ाई में कूदनी, यानी कि ऑप्शन डी हमने के बिल्कुल राइट आंसर बा, ऑप्शन डी, यानी कि आज़ादी के लड़ाई में यहाँ के कूद गई। चलिए 75 नंबर प्रश्न बा हमने के कि वर्षा ऋतु के कौन लोग गरियावेला। वर्षा ऋतु के कौन लोग गरियावेला, तो भैया वर्षा ऋतु के कौन लोग गारी दी, जे रोज रोज काम काज करके 2 जून के 2 टाइम के रोटी खात पा वही लोग ना गारी दी हो। तो ऑप्शन सी हमने के बिल्कुल राइट आंसर बा, रोज कमाए वाला मजदूर, रोज कमाए वाला मजदूर। चलिए 76 नंबर प्रश्न बा कि हुस्सेगढ़ के राजा रहनी। हुस्सेगढ़ के राजा रहनी तो फतेह बहादुर शाही, यानी कि ऑप्शन सी हमने के बिल्कुल राइट आंसर बा, फतेह बहादुर शाही। 77 नंबर प्रश्न के देखब जा कि 42 के साथ ही कविता के मूल भाव, 42 के साथ ही कविता के मूल भाव, तो प्राकृतिक चित्रण, यानी कि ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर बा, प्राकृतिक चित्रण, ठीक बा। चलिए
फिर प्रश्न में हम देखिए कि अमृता प्रीतम के आत्मकथा के नाम है। अमृता प्रीतम के आत्मकथा का नाम है रसीद टिकट पिंजर दोनों की कौनो ना। ठीक बा, तो फटाफट कमेंट करी तो का हो सकता बा एकर आंसर। एकर आंसर बा ऑप्शन ए रसीदी टिकट। ठीक बा, चलिए 79 नंबर प्रश्न में कि अमृता प्रीतम के उपन्यास के नाम है। अमृता प्रीतम के उपन्यास के नाम है, तो उपन्यास के नाम है पिंजर। क्या बोलना, पिंजर, यानी कि ऑप्शन बी बिल्कुल राइट आंसर बा। अमृता प्रीतम के उपन्यास के जो नाम है वह पिंजर। चलिए 80 नंबर प्रश्न बा कि दूसरका दौर के भोजपुरी फिल्म एह में से कौन है। दूसरका दौर के भोजपुरी फिल्म एह में से कौन है। तो देखिए हमनी के राइट आंसर हो जाए दंगल, यानी कि ऑप्शन ए। लेकिन ये बात सुन ली कि भोजपुरी फिल्म के दूसरका दौर के जौन फिल्म बाटे और भी बाटे, जैसे गंगा किनारे मोर गाँव का, तो गंगा किनारे मोर गाँव, इहो याद रखें, गंगा किनारे मोर गाँव। ठीक बा, एकरा अलावा भी नाम बा, जैसे सुहाग बिंदिया, और भी फिल्म बा सुहाग बिंदिया। का बा, सुहाग बिंदिया, ये भी भोजपुरी फिल्म के दूसरका दौर के फिल्म है। ठीक बा, और भी बा जैसे कि गंगा आबाद रखिए सजनवा के, गंगा आबाद रखिए सजनवा के, याद रखी। फिर और भी फिल्म बा बिहारी बाबू। ठीक बा, तो ये सब ऑप्शन जो हम अपने कभी बताइनी है, ये सब ऑप्शन के याद रखें कि ये सब बाटे। ठीक बा, चलिए 81 नंबर हमनी के जौन प्रश्न बाटे कि फिल्म में गीत लिखे वाला कहलाला। फिल्म में गीत लिखे वाला के का कहल जाला भैया, तो गीतकार कहल जाला, यानी कि ऑप्शन डी हमनी के बिल्कुल राइट आंसर हो जाए। ठीक बा, चलिए आगे बढ़ी 82 नंबर प्रश्न कि व्यक्तिवाचक संज्ञा है। व्यक्तिवाचक संज्ञा, तो भैया व्यक्तिवाचक संज्ञा कौन होला, जाना में एगो व्यक्ति के बोध का होखे, जाना में कोनो एगो व्यक्ति के बोध होखे। तो गाय, गंगा नदी, सोन या घीव। देखिए गाय कहें तो गाय के समस्त जात के बोध हो जाए, घीव कहें तो ई अपने के कौन सा संज्ञा हो जाए, द्रव्यवाचक संज्ञा हुई, कहे कि नाप जोख के देवल जाला। और सोना भी का होला, नाप तौल के देवल जाला, तो द्रव्यवाचक संज्ञा हो जाए, यानी कि ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर बा, यानी कि गंगा नदी का बा व्यक्तिवाचक संज्ञा बा हमने के। चलिए जातिवाचक संज्ञा, ए में से जातिवाचक संज्ञा कौन है। देखिए तो अभी अपने को बताइनी कि गंगा तक का व्यक्तिवाचक संज्ञा है, यह कथी सेना, सेना समूहवाचक संज्ञा हो गई, अपने के समूह में रहेला। घी का हो गया द्रव्यवाचक संज्ञा है। और गाय कहें तो पूरा गाय जात के बोध हो जाए, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा कि जातिवाचक संज्ञा कौन है, तो गाय है। चलिए 84 नंबर प्रश्न देखें कि भाववाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा कौन है, मिठास का है भाववाचक संज्ञा, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा। ठीक बा, देखिए 85 नंबर प्रश्न बा कि समूहवाचक संज्ञा, समूहवाचक संज्ञा, तो समूहवाचक कौन संज्ञा, सेना, सेना का है समूहवाचक संज्ञा, यानी कि ऑप्शन डी बिल्कुल राइट आंसर बा। ठीक बा भाई, चलिए 86 नंबर प्रश्न बा हमने के कि द्रव्यवाचक संज्ञा है, द्रव्यवाचक संज्ञा, तो घी का है द्रव्यवाचक संज्ञा, यानी कि ऑप्शन सी हमने के बिल्कुल सही आंसर बा। 87 नंबर प्रश्न सुने कि पंडित के स्त्रीलिंग होई, पंडित के स्त्रीलिंग हुई, तो पंडित के स्त्रीलिंग होला पंडिताइन। का होला, पंडिताइन, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा। 88 नंबर प्रश्न सुनी कि घास कौन लिंग है, घास कौन लिंग है, तो घास जौन है यह स्त्रीलिंग, यानी कि ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर बा। ऑप्शन बी हमने के बिल्कुल का हो जाए राइट आंसर हो जाए। ठीक बा, घास हमने के स्त्रीलिंग है। चलिए 89 नंबर प्रश्न बा कि गोर के विपरीतार्थक शब्द है, गोर के उन्हें उल्टा शब्द कौन हो सकता, तो का हुई सांवर, गोरका, दुधिया, कारना। हमने के अब सांवर का हो जाए एक विपरीतार्थक शब्द हो जाए, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल सही आंसर हो जाए। ठीक बा, चलिए 9 नंबर प्रश्न के 90 नंबर प्रश्न के हमने आंसर देखा था। देखिए अपने सब एक PDF चाहते हैं तो ये नंबर पर मैसेज कर दी 95 23 11 23 63, अपने सबन के PDF प्राप्त हो जाए। ठीक बा, और एक साथ ही
अपने सबन के करे के बा कि कोड मैसेज करे के बा, ठीक बा। कोड के साथ मैसेज करे तबे हम समझम कि अपने वीडियो के देख के हमरा के मैसेज कर रहल बनी, अन्यथा हम अपने के पीडीएफ ना दे पाए भाई, ठीक बा। तो आज के जौन कोड बाटे ई कोड बाटे 95 प्लस, ठीक बा, नहीं कि 95 प्लस कोड के साथ लिख के मैसेज करिए, अपने के पीडीएफ प्राप्त हो जाए। चलिए अब हमनी के बाटे कि लंबोदर समास का हमनी 90 नंबर प्रश्न ना कनी जा। चलिए, घर की भेदिया लंका दाहे लोक सॉरी भाई तबीयत नहीं खराब बा। देखिए, घर के भेदिया लंका दाहे लोक भक्ति के अर्थ, लोकगीत के अर्थ, लोकगीत के अर्थ, ठीक बा। घर के भेदिया लंका दाहे, आपसी फूट से लाभ आपसी फूट से हानि कि दोनों की कौनो ना। तो एक आंसर का हो जाए, फटाफट अपने बताई तो। आपसी फूट से हानि, अगर हमने आपस में कुछ घर में का होला कि घर के बाद दूसरा जगह अगर जाके कहते हैं तो आपसी में जो का हो जाए फूट हो जाए, आपसी में ना बनी, आपस में ना बनी और उससे का हमने के हानि हुई, यानी कि ऑप्शन बी हमने के राइट आंसर हो जाए, ठीक बा। चलिए 91 नंबर प्रश्न बा कि लंबोदर समास कहा, लंबोदर समास, तो लंबोदर भैया कहा बहुब्रीहि समास है, यानी कि ऑप्शन सी हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाए, ठीक बा। चलिए 92 नंबर प्रश्न बा कि अनंत समास, अनंत कौन समास है, तो तत्पुरुष समास है, यानी कि ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा, ठीक बा। 93 नंबर प्रश्न बा कि दाल भात समास, दाल भात समास, तो ई कहा द्वंद्व समास है, यानी कि ऑप्शन सी हमने के बिल्कुल राइट आंसर बा। देखिए एक बात समझ ली, जब भी कभी बीच में योजक चिन्ह जब अपने की देखी, जैसे कि अपने कह दिया दिन रात, दिन रात ऐसे माइनस के चिन्ह बीच में दिख जाए, तब अपने के सोचे समझे के नहीं के सीधे द्वंद्व समास लगा दो, टिक कर दो, दिन रात, ठीक बा। दाल रोटी, दाल भात, ये सब का होला साथ साथ वाला। देखिए त्रिवेणी समास, त्रिवेणी समास, त्रिवेणी तत्पुरुष समास, नग समास और द्वंद्व समास और द्विगु समास। तो द्वंद्व समास तो नहीं हो सका अपने के त्रिवेणी, ऑप्शन का हो जाए हमने के द्विगु समास हो जाए, क्या हो जाए द्विगु समास हो जाए, यानी कि ऑप्शन डी हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाए। चलिए 95 नंबर प्रश्न बा कि करिया लड़का पढ़ रहल बा में संज्ञा, करिया लड़का पढ़ रहल में संज्ञा, तो लड़का का हो जाए हमने के संज्ञा हो जाए, लड़का हमने के का हो जाए संज्ञा हो जाए, तो ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाए, ऑप्शन बी हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाए। देखिए 96 नंबर प्रश्न बा कि करिया लड़का पढ़ रहल बा में विशेषण, तो विशेषण है, करिया लड़का पढ़ रहल बा में विशेषण है, जौन संज्ञा के विशेषता बतावे ओकरे का कहल जाला विशेषण कहल जाला। तो संज्ञा का बा लड़का, लड़का के विशेषता का बता रहल बा कि लड़का बा करिया, तो करिया हमने के बिल्कुल राइट आंसर हो जाए, यानी कि करिया, ठीक बा, एकर विशेषण है। चलिए 97 नंबर प्रश्न बा कि करिया लड़का पढ़ रहल बा में क्रिया है, करिया लड़का पढ़ रहल बा में क्रिया, क्रिया कहे का मतलब जो काम कर जाला, जैसे खाना पीना दौड़ना चलना भागना सब क्या क्रिया है। तो ए में पढ़ना क्या है, पढ़ना, पढ़ना क्या, तो क्रिया, तो पढ़ का हो गया क्रिया हो गया हमने क्या, यानी कि ऑप्शन सी बिल्कुल राइट आंसर हो जाए, यानी कि पढ़ हमने के कहा क्रिया है। चलिए 98 नंबर प्रश्न के देखब जा कि करिया घोड़ा तेजी से दौड़ेला, करिया घोड़ा तेजी से दौड़ेला में क्रिया विशेषण है, एमे क्रिया विशेषण का हो सकता। तो देखिए जौन क्रिया के विशेषता बतावे ओकरा के क्रिया विशेषण कहल जाला। तो सबसे पहले तो हमने कि एमे क्रिया समझी कि क्रिया का है, ठीक बा। तो दौड़ेला, दौड़ेला का हो गया क्रिया हो गया, और क्रिया के विशेषण विशेषता का बतावल जा रहा बा कैसे दौड़ेला, तो तेज दौड़ेला, का दौड़ेला जी, तो तेज दौड़ेला। सुने ये कैसे दौड़ेला, तेज दौड़ेला, तो तेज का हो गई लेकर क्रिया विशेषण हो गया, यानी कि तेजी से, यानी कि ऑप्शन सी का हो गया हमने के बिल्कुल राइट आंसर हो गए। 99 नंबर प्रश्न देखें कि फीचर कौन भाषा के शब्द है, फीचर कौन भाषा के शब्द है, तो फीचर हमने के अंग्रेजी भाषा का शब्द है, यानी कि ऑप्शन ए का बिल्कुल राइट आंसर बा, ऑप्शन ए हमने के बिल्कुल राइट आंसर बा। देखिए 100 नंबर प्रश्न बा कि अलंकार के कौगो भेद होला, अलंकार के कैगो भेद होला, तो भैया अलंकार के तो 3 गो भेद होला, कैगो होला 3 गो होला, बल्कि अपने के ऑप्शन में देवल नहीं खे गए। तो अपने हम कहें कि इस टाइप के जो प्रश्न आई ओके छोड़ दे जा। देखिए
ऑब्जेक्टिव में गोला भरे से पहले ना उहे प्रश्न के गोला भरे में अपने जाना प्रश्न के अपने 100% जाना था नहीं उहे प्रश्न के आंसर पहले करें, ठीक बा। ओकरा बाद में दूसर का अटेम्प्ट में मानी कि 100% जाना था नहीं उहे प्रश्न के अपने गोला कहनी। अब बनावत गई अब पता चल कि 45 गो प्रश्न अपने बनैले बनी, ठीक बा। तो 5 गो प्रश्न हमनी के नहीं बनल तो कौन प्रश्न के उठाओ जाए जावना में मान ली कि 50% चांस बाकी हाँ हमनी के ऑप्शन सी हो सकता, डी हो सकता, एम में से दोनों में से कोनो एगो अपने के जौन अच्छा लगे ओंगे करके टिक कर लेम तो चली। लेकिन पहले वो प्रश्न के टिक करे के बाद जौन अपने के 100% अच्छा लागत होके, ठीक बा। तो हम आशा करता नहीं कि अपने सबन के वीडियो अच्छा लागल हो। अच्छा चलिए एगो भाई हमर कहले कि सब्जेक्टिव प्रश्न भी के तरह से आई तनी हमनी के बता दे जा। तो देख ली सब्जेक्टिव प्रश्न में अपने सबन के तरह लिखे के मिली। सबसे पहले 1 नंबर पर अपने सबन के मिली कौनो एगो पर निबंध लिखी। तो कौनो एगो पर निबंध लिखे के बा यानी दीपावली पर लिखी, चाहे वर्षा ऋतु पर, चाहे समाचार पत्र पर, चाहे क्रिकेट मैच पर, ठीक बा। एमे से कौनो एगो पर लिखे के बा यानी ई न समझम कि सभी पर हम निबंध लिख के चलें, ठीक बा। ऐसा काम नहीं करके आई 10 नंबर के आई पूरा। तो अपने के आराम से कम 1 पाना में यानी कि 2 पेज में निबंध लिखे, ठीक बा। चलिए दूसर का जो प्रश्न आई ये है कि कोनो एगो पर पत्र करी लेखन करी यानी कोनो एगो पर पत्र लिखे के यानी कि क नंबर पे अपन साइकिल चोरी हो जाए के बारे में बाबूजी के पास पत्र लिखी, चाहे रिजल्ट बढ़िया भइला पर आपन मित्र के बधाई पत्र लिखी। दोनों में से कोनो एगो लिखे के बा यानी ऑप्शन क लिखी चाहे ऑप्शन ख लिखी, दोनों लिखे के समझ ले हैं। और नीचे बा गधांश देहल, यहाँ गधांश देहल बा क में पहिल का गधांश देहल बा एमे पढ़े के बा अपने सबन क्या पढ़ला के बाद में ई जो नीचे प्रश्न देवल बा 5 गो ई प्रश्न के आंसर देवे के बा, ठीक बा। तो अपने अगर 1 नंबर क नंबर गधांश के आंसर देहम तो अपने के फिर ख नंबर ई नहीं के देवे के अथवा वाला प्रश्न नहीं के करे के, ठीक बा। अच्छा से समझ ली। ओका बाद में नीचे अपने सब का होई कि एगो और गधांश दौल बा यानी कि 2 गो गधांश दौल बा वो 10-10 नंबर के यानी कि 20 नंबर तो अपने के गधांश से आवे वाला बा, ठीक बा। तो ध्यान पूर्वक के अच्छा से पढ़ेम आ तब आंसर क्वेश्चन करें, ठीक बा। देखिए फिर एक बाद अपने सबन से पूछल जाई लघुत्तरीय प्रश्न जेमे से 5 गो अपने के बनावे के रही। एगो प्रश्न अपने के 2 नंबर के मिली यानी कि पूरा 10 नंबर के क्वेश्चन अपने से पूछल जाए, ठीक बा। देखिए और ओकरा बाद में दीर्घोत्तरीय प्रश्न मिली जौन की 5 नंबर के रही। 3 गो प्रश्न पूछल जाई एमे से कोनो एगो प्रश्न के बतावे के बाटे, ठीक बा। चलिए तो अपने सबन के वीडियो अगर अच्छा लागल होई तो चैनल के सब्सक्राइब कर लें, अपना दोस्त के अपना भाई के पास में भी शेयर कर लें, बेल आइकन के प्रेस कर लें, वीडियो के लाइक भी कर लें। चलिए तब तक खातिर अपने सब विदा ले रहल बानी, फिर हमने मिल जाई कोनो नेक्स्ट वीडियो में। तब तक खातिर जय हिंद जय भारत।